देवर जी। अरे काहे इतना लेरुआ के बोला तलू? अब तो के अपन हाल हम का बताई। अच्छा तो रोज तो देखत रहली है सवेरे में मैं आईब्रो सेट क के हाँ पूरा लिपस्टिक पोत के अच्छा सेंट तो मारत रहलू है कि पूरा एक टोला से वो टोला ले महकत रहल। अरे का करी। आज काहे इतना उदास बालू? अरे आज जोन तोर भैया खेला कल बना राती का खेला हाँ हो का कइले वाला तनी बताइबू? सुनो बताओ थे। बोला रूस गईले सैया जी घर के भीतर। ए भाई तो करम में हरारू सबे करेला। ए देवर का हो रात भर खेदनी हा हम हूँ दलीदा। हाँ रूस गईले सैया जी घर में के भीतर। रात भर खेदनी हा हम हूँ दलीदा। और हाथ गोड़ रह गई तनो पटक के। सुत गईले सैया जी राते छटक के। सुत गईले सैया जी राते छटक के। अच्छा अच्छा ये बात बा। हाँ हो ए भौजी का हो ये आज के 6 महीना पहले अच्छा हम गांव में घूम सबसे कहले रहली का कहले रहला हो। देखा डोली की बियाह में आ सड़क छाप बियाह में हाँ बड़ा अंतर होला। अच्छा अच्छा अरे जेकर बियाह बिना ए भौजी हाँ हाँ अरे जेकर बियाह बिना गणना का होला। अरे ओकर पंचायत करेला पूरा टोला। बुझलू भौजी? हाँ हाँ अरे जेकर बियाह बिना गणना का होला ओकर पंचायत करेला पूरा टोला। और का अरे मेहरी मरद में हरदम होला लड़ाई। अरे मेहरी मरद में हरदम होला लड़ाई। ए भौजी का खूटा कमजोर बात बाछी पुराई। बुझलू? हाँ हाँ अरे बोला बोला मजनवाई का आई बाकी ना। बोला बोला ए देवर जी का हो इतने ना हो। बोला आगे देखो उनका आदत उनका रहन और कैसन हो गइल बा। का भइल बा? बड़ा बदलाव हो गइल बा। बतावा कैसन? प्यार वाला भाषा उनका मन ही ना भावे। प्यार वाला भाषा उनका मन ही ना भावे। कहले लोटा रानी हो। अच्छा अच्छा आ दहिया लागत बा झुरात बटे देवरू। हमरो बा चढ़ल जवानी हो। अरे ए भौजी का अब तू कहत हलू कि बुझे ले ना उ प्यार का परिभाषा देखिए आ कहेले नो टच मी रानी हो। देवर जी मनो ताके छुए ना। देखिए खूंटा कमजोर नहीं है अगला अगला पर बुझल ना। ए रुका। तू ही कहलू कि तहिया लागत बाटे हमरो जवानी। सुनो ना अरे काहे मास्टर कॉलेज वाले धिरकार बा के जवानी में तहिया लागत। वह ना अगुवाई करोले हवा।
सुना बोला प्यार वाला भाषा उनका मन ही न भावे कहले मोटा चिरानी हो अच्छा। कहिया लागत बा झूरात बट देवरू हमरो बा चढ़ल जवानी हो हाँ और सुना बोला बुझे ले प्यार करना ऊपर भाषा ए हर चढ़े हमरा नस नस नासा बुझे ले प्यार करना ऊपर भाषा ए हर चढ़े हमरा नस नस नासा आठेले डले हमरा के हथवा झटक के सुत गइले सैया जी राते छटक के सुत गइले सैया जी राते छटक के ओहो अरे दिया हो टमाटर लाल भाई दिया ए बाबूजी का देवर जी देखा मर्दे के शरीर में कितना एनर्जी बा अच्छा एक मेहरारू के थर्मामीटर लेके नापे के पड़ेला हाँ हाँ कैसे हो वही ना छटक छटक भागत रही है अच्छा बुझा हमार बात बुझावा मर्द का दर्द तुहके बूझे के पड़ी अरे मर्द का दर्द तुहके बूझे के पड़ी तबे न हाथे लागी हो और सुनाए भग जाई का हो जाग जाई फीलिंग तो चक्कर में तुहरे अरे जाग जाई फीलिंग तो चक्कर में तुहरे रात भर उहे तू जागी हो बुझलू हाँ हाँ बुझाता अरे मर्द का दर्द तो बूझे के पड़ी तबे न हाथे लागी हो जाग जाई फीलिंग तो चक्कर में तुहरे रात भर उहे तू जागी हो ए भग जाई का अरे फूटे लगी मनवा में उनके बतासा बुझलू हाँ हाँ अरे लाग जाई भौजी मुहब्बत का लाशा तुम्हें तो चाहत नहीं हो अरे फूटे लगी मनवा में उनके बतासा लग जाई भौजी मुहब्बत का लाशा आई सुना का अरे चल लगे रात भर में कोई हराई अरे चल लगे रात भर में कोई हराई फूटा कमजोर बात बाछी तुराई बुझलू रूस गइले सैया जी घर में के भीतर उदा रंगों नहीं है। रात भर खेदनी हा हम हुदा लीडर रूस गइले सैया जी घर में के भीतर रात भर खेदनी हा हम हुदा लीडर ए कहो हाथ गोड़ा रह गई के दोनों पटक के सुत गइले सैया जी हमसे छटक के सुत गइले सैया जी हमसे छटक के अरे फूटा कमजोर बात
बाछी तुराई दिल सैया जी हमसे छटक के खुदा कमजोर बता बाछी तुराई दिल सैया जी हमसे छटक के कमजोर बता बाछी तुराई दिल सैया जी हमसे छटक के खुदा कमजोर बता बाछी तुराई हो। अरे हटा, उनके हम बिहाने मैनेज कर ले। खूटा तनी गाड़ा खूटा मजबूत है। दूर के ढंग से